यज्ञे अवस्थिरा तनुभूयादुजूनां जामिमजामिं प्रवृणीहि शत्रून् सते दानादिषु ममीयविष्ठयैव ते ब्रह्मणे गातुमैरतो विश्वान्यस्मै सुदिनानि रायो द्युम्नान् विद्रो विदुरो अभिद्यौत् सेदग्ने अस्तु सुभगः सुदानर्यस्वामित्येन हविषाय उक्तैः विप्रेषति स्वायुषि दुरास्वा सुरथा मर्जयेमास्मै क्षत्राणि धारयेरनुद्योन् इह त्वा भूर्याचरेतु पद्मं दोषावस्तर्ति दिवागुं समनद्योन् क्रीडन्तस्त्वा सुमनसः सपेमाभिद्युम्नातस्त्रिवागुं सोजनानां यस्त्वा स्वश्वस्सु हिरण्यो अग्नौ पयाति वसुमता रथेन तस्य त्राता भवसि तस्य सखायस्त आतिथ्यमानुजग्जुजोषतु महोरजामि बन्धुता वचोभिस्तन्मा पितर्गौतमा धन्वियाय त्वन्नो अस्य व्रजस्य किद्धिहोतर्यविष्ठसुक्रतोदमूनाः अस्वप्नयस्तरणयः सुषेवाहितन्द्रासो वृकाश्रमिष्ठाः ते पायवः सद्रियञ्चोरिषद्याग्ने पवनः पान्वमूरा हे पायवो मामते यन्ते अग्ने पश्यन्तो अन्धं दुरितादरक्षन् ररक्षतान् सुकृतो विश्ववेदादिं सन्तैर्द्रिपवो नाह देवुः त्वया वयगुंसधन्यस्तोतास्तव प्रणीत्यश्यामवाजान् उभारशंसासूदय सत्यदा ते नुष्ठुया कृणोह्यक्रयाना अयाते अग्ने समिधा विदेव प्रतिस्तोमगुं सश्यमानं गृभाय दहाजदो रक्षदः पाक्यस्मान् द्रोमिदो मित्रमो अवद्यात् रक्षोहनं वाजिनमाधिकर्म मित्रं वदिष्ठमुपयामि शर्मा शिशानो अग्निः क्रतुभिः समिद्धः स नो दिवासरिषः पातु नक्तौ विज्योतिषा बृहदाभात्यग्निराविर्विश्वानि गृणुते महित्वा प्रादेवीर्मायाः सहते दुरेवाशिषीले शृङ्गे रक्षसे विभिक्षे उतस्वानाशो दिविगन्त्वग्ने स्निग्मायुधा रक्षसे हन्तवा ॐ गणानां त्वा गणपतिं त्वा गणानां त्वा गणपतिं त्वा गणपतिं हवामहे गणपतिं हवामहे गणपतिं हवामहे गणपतिं हवामहे कविं हवामहे गणपतिं हवामहे कविं गणपतिमिति गणापतिं हवामहे कविं हवामहे कविं कवीनां कविं हवामहे कविं कवीनां उपमश्रवस्तमं कवीनां उपमश्रवस्तमं उपमश्रवस्तममित्युपमश्रवः तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ज्येष्ठराजं ब्रह्मणः ज्येष्ठराजमिति ज्येष्ठा राजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पते पदे ब्रह्मणस्पते ब्रह्मणस्पदे पदे ब्रह्मणस्पद आपदे ब्रह्मणस्पदा पद आपदे पदानो नापदे पदानः आनो नानः शृण्वन्नानः शृण्वन् न शृण्वन्नो न शृण्वन्नोतिभिरोतिभिः शृण्वन्नो न शृण्वन्नोतिभिरोतिभिः शृण्वन्नोतिभिः सीदसीदोतिभिः शृण्वन्नोतिभिः सीद ओतिभिः सीदसीदोतिभिरोतिभिः सीद साधनगुं सीदोतिभिरोतिभिः सीद साधनम् ओतिभिरित्योतिभिः सीद साधनगुं सीद साधनो साधनमिति साधनम् ॐ देवा गातुविदो देवा गातुविदो गातुं गातुविदो देवा गातुविदो गातुं विद्वा गातुं गातुविदो गातुं विद्वा गातुविद इति गातु विदः
गातुं विद्वा विद्वा गातुं गातुं विद्वा गातुं गातुं विद्वा गातुं गातुं विद्वा गातुं विद्वा गातुं गातुं विद्वा विद्वा गातुमितेत गातुं विद्वा विद्वा गातुमिता गातुमितेत गातुं गातुमित मनसो मनसैत गातुं गातुमित मनसः इत मनसो मनसैतेत मनसस्पदेवते मनसो इतेत मनसस्पते मनसस्पते पते मनसो मनसस्पत इमं पते मनसो मनसस्पत इमं पत इमं पते इमन्नो न इमं पते पत इमन्नः इमन्नो न इमन्नो देवदेव न इमन्नो देवा नो देवदेव नो देवदेवेषु देवेषु देव नो देवदेवेषु देवदेवेषु देवेषु देवदेवेषु यज्ञं देवेषु देवदेवेषु यज्ञो देवेषु यज्ञं देवेषु देवेषु यज्ञं स्वाहा स्वाहा यज्ञं देवेषु यज्ञं स्वाहा यज्ञं स्वाहा स्वाहा यज्ञं स्वाहा वाचि स्वाहा यज्ञं स्वाहा वाचि स्वाहा वाचि स्वाहा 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 वाते स्वाहा वाचि स्वाहा वाते स्वाहा वाते स्वाहा स्वाहा वाते धा वाते स्वाहा स्वाहा वाते धा वाते धा इति धा ब्रह्मणो वेदामृतेनामृताम्बुरे तस्मै ब्रह्मजायुक्तेत्यं प्रजां ददुः नैवेनं प्रणयति ब्राह्मण आयुषेर्वर्धयेत् ब्रह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनौ देवताभिवृद्धरति अवधीर्वै देवतास्ताः सर्वा वेदविधि ब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदविभ्यो दिवे नमस्कुर्यान्ना श्रीरङ्गीर्तये देवता एव देवताः प्रीणाति अनन्तराजाज सर्वस्तोमोदिरात्र उत्तममः भवति सर्वस्याप्ति सर्वस्य नित्ये सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयते शतमेव शरदो वर्धमानयत्यमिगमो भवति शतमिति शतं दीर्घमायुर्वर्धयेन वर्धयन्ति शतमेनमेव शतात्मानं भवति शतमनन्तं भवति शतमैश्वर्यं भवति शतमिति शतं दीर्घमायुः युक्ताग्ने हविषो निधानो घृतप्रतीको घृतयो निरेधे वेत्वा मधुचारुगव्यं पितेव पुत्रमभिरक्षतादिमो पश्यति पौत्रं प्रप्रदया पशुभिर्मिथुनैर्जायते यस्येवं विदुषोऽग्निहोत्रं जिह्वति यौषेणमेवं वेदा अग्निरायुष्मान् सवनस्पतिभिरायुष्मान् तेन त्वायुषायुष्मन्तं करोमि सोमायुष्मान् सदक्षिणाभिरायुष्मान् तेन त्वायुषायुष्मन्तं करोमि यज्ञायुष्मान् सदक्षिणाभिरायुष्मान् तेन त्वायुषायुष्मन्तं करोमि ब्रह्मायुष्मत्तद्ब्राह्मणेरायुष्मन् तेन त्वायुषायुष्मन्तं करोमि देवा आयुष्मन्तस्ते मृतेनायुष्मन्तस्तेन त्वायुषा आयुष्मन्तं करोमि స్వామివారి యొక్క శ్లోకాన్ని స్మరించుకోండి అందరూ కూడా ధరణీధర మండలాఖండలస్య నిఖిల సురాసుర వందిత వరాహ క్షేత్ర విభూషణస్య శేషాచల గరుడాచల సింహాచల వృషభాచల నారాయణాచలాంజనాచలాధి శిఖరిమాలా కులస్య नाथमुखबोधनिधि विधि गुणसाभरण सत्त्वनिधि तत्त्वनिधि भक्ति गुणपूर्ण श्रीशैलपूर्ण गुणवंशवदन परम गुरुर कृपाघोर विभ्रमद तुंग शृंग कलत्गगन गंगा समालिंगितस्य श्रीमातिक गुण रामानुज मुनि नामांकित बहुभूमाश्रय सुरधाम रामायतवन सीमा परिवृत विशंकट तट निरंजन विजृंभित भक्तिरथ निर्जरानंदार्याहार्य प्रश्रवण धाराभूर विभ्रमद सलिल भरभरित महातटाक मंडितस्य कलिकर्दम मलमर्दन कलितोद्यम विलसद्यम नियमादिम मुनिगण निषेव्यमान प्रत्यक्षी भवन निज सलिल समज्जन नमज्जन निखिल पापनाशन तीर्था ध्यासितस्य मुरारि सेवक जराधिपीडित निरार्ति जीवन निरास भूसुर भराति सुंदर सुरांगनारति करांगदौष्टव कुमारताकृति कुमार तारक समापनोदय तनून पातक
महापदामय विहापनोदित सकल भुवन विदित कुमार धारा विदार तीर्थ धिष्ठितस्य धरणिदल गत सकल हतकलिल शुभसलिल गत बहुल विविधमल हति चतुर रुचिरदल विलोकन मात्र विदलित महावादक स्वामी पुष्करणी समेतस्य पादक विनिपादक रुचिनाटक कलहाटक कलशारुत कमलारुत शुभमज्जन जलसज्जन भरभरित निजदुरित हदिनिरत जनसतत निरस्त निरर्गल बेपीयमान सनित संवृत विशङ्करदडाहतीर्थ विभूषितस्य श्रीमतोर्वेङ्कटाचलस्य शिखरिशेखर महाकल्पशाखी वृषशैलाधिप एव दैवतन्नः वृषभाधीश्वर एव देवदन्नः शैलाधिप एव दैवतन्नः भगवान् वेङ्कट एव देवतन्नः श्री श्रीनिवासः परदैवतन्नः श्री श्रीनिवासः परमागतिर्नः श्री श्रीनिवासः कुलदैवतन्नः श्री श्रीनिवासः परमागतिर्नः वक्त्राब्जे भाग्यलक्ष्मीः करतलकमले सर्वदा दानलक्ष्मीः दोर्दण्डे वीरलक्ष्मीः हृदय सरसिते भूतकारुण्यलक्ष्मीः खड्गाग्रे शौर्यलक्ष्मीः निखिल गुणगणानम्मकैकीर्तिलक्ष्मीः सर्वाङ्गे सौम्यलक्ष्मीः त्वयतु विजयतां सर्वसाम्राज्यलक्ष्मीः श्रीर्वर्चस्समायुष्यमारोग्यमावेधाच्चोभामानं महीयते धान्यौ धनं वशुं बहुपुत्रलाभौ शतसंवत्सरं दीर्घमायुः ॐ श्रियः कान्दाय कल्याण निधये निधयेद्धिना श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् कल्याणाद्भुतगात्राय कामिदार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलम् ॐ श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमावेधाच्चोभामानं महीयते धान्यौ धनं वशुं बहुपुत्रलाभौ शतसंवत्सरं दीर्घमायुः ॐ संज्ञानं विज्ञानं भूतं भूतं चित्रः केतुः प्रभानाभान् संभान् ज्योतिष्मागस्तेजस्वानाथपग्गस्तपन्नभितपन्नो रोचमानश्चोभा